देख राम नै के अंगाई लाग रही है, कितने मोटे मोटे बादल कर रहा है। यो तो गेहूं लामणी आवै ना, या सरसों की लामणी आवै जी, बूढ़ा करया ए करै। इसा काम कर देगा, गेहूं नै ओले सोले गेर दिया, कटणा महीना। बरसण के टेम तो बरस्या कोन्या। अर इब या सरसम का कटावणी आ रही है, इब देखिए किते कर देगा खराब। जी सोचां थे, एक पाणी भी मार दे ना, यो बढ़िया आला, गेहूं इसे बुकड़े बरगे हो जां, और ट्यूबवेल का पाणी लगवाणा पड़ेगा, कह के साजी तै। और मन्नै तो जमा इसी टेंशन हो जाए जी, भी गरड़ गरड़ करै है, माँ कदे सारी सरसम नै कती ले जा बुआ के ना, कुछ भी ना लिकड़ै उसमें। आप ही टेंशन करण का के हो सै, यो करेगा तो करेगा, इसने करणा के करणा है, मालिक करम हो रहे सैं। और कई दिन होए तेरी बुआ का फोन आ रहा था, तेरे तै बात कर रही थी, तू पाया कोन्या। मैं कहूँ थी, मेरे तै बता दे बुआ। बोली, ना, मैं उसतै बताऊंगी, कुछ काम सै जरूरी। कुछ कही थी के तन्नै उसतै? अरे बुआ का तो फोन आया सै, और के फोन आवै सै। आमीन का रिश्ता ही कह सै, न्यू कह भाई रिश्ता करवा दूं। दो तीन फोन और आ लिए, न्यू कह सै भाई छोरी नौकरी लाग रही सै, करवा देंगे। छोरा अपणे तो लाग रहा सै, के कमी सै? कदे किसे किसे का आए तै नंगड़ घर के यहाँ भर ले, कम तै कम बहू ल्यावांगे, पढ़ी लिखी, अच्छा धन ल्यावा, जो छोरा नौकरी लाग रहा म्हारा बसूतरी। तो वा ए बात तो कह सै, मेरी बुआ न्यू कह सै, वा नौकरी लाग रही छोरी, और धन मांगण की के जरूरत सै जी, छोरी नौकरी लाग रही सै, ये माँ बाप नै ओड़ जोड़ करी सै, पढ़ाई लिखाई सै, हैं, नौकरी भी लगाई सै, के खर्चा कोन लागा पढ़ाई में, न्यू बता दे। फेर हमने नहीं पढ़ा रखा छोरा, म्हारा बिना पढ़या लाग रहा है। फेर अपणे अपणे टाबरां नै सब पढ़ावां सैं, बालकां नै बता, कौन कौन पढ़ांदा? फेर कम तै कम ओड बड़ा घर देखेंगे, छोरा लाग्या लुग्या देखेंगे, तो कुछ तो देंगे, कम तै कम गाड़ी गुड्डी तो देणी चाहिए। ठीक सै, किमे देंगे तो ठीक सै, ना देंगे ना, मैं तो किमे मांगू कोन्या। मैं तो छोरा ब्याह करूंगा रुपया ना रीड़ में। तू तो अपणे घर तै सूट परा ल्यावै, पर मैं यू काम होण कोन्या दूं। किसी बात करे सै तू खामखा? अरे फेर बालक देख्या जा सै, गुण होणे चाहिए बालक में, धन भतेरा सै अपणे। अच्छा, धन ल्याओगी, तो मतलब वा बेवकूफ पाओगी, हैं? और खाली आओगी, तो वा पति गुणां की भरी पाओगी तन्नै। के कमी भगवान का, तो सब क्या आग लगाई लागे सै अपणे। फेर कुमा के कर राख्या, किसे का चोरी तै थोड़ी ले रहे हम। अरे आप ही नै दो रोटी खाणी है बुढ़ापा में, इसा बालक आणा चाहिए, अपणी सेवा कर दे। फेर सबे दो रोटी खा, पेट का कौन बांधै है? तू किसी की मानना सै? तू पूरे गाम की कोन मानना, मेरी तो मानना है के थी? ठीक सै। क्यों मानू, कम तै कम अपणे बालक के लेवल का तो लेणा चाहिए। नौकरी लाग रही है तो न्यू बता हमने मोल लेवेगी। अच्छा धन ल्याओगी जिसकी उसकी लेवांगे, और सुथरी होगी पढ़ी लिखी। मन्ने भी तो ओटी सै, तू बता, मन्ने के गाड़ी घोड़े मांग ली तेरे माँ बाप पै? एक पिलंग दिया था तेरे बाप नै, वही पटा टूट लिया। उस टाइम में घड़ी साइकिल दी थी, कोई ना दिया करता। घड़ी साइकिल दी। गाड़ी तो भी महंगी आया करती थी। मांगी थी फिर मन्ने? अपनी बेटी नै सब दे हैं, न्यू क्यों कह? धन धन हो रही, आए धन, आए धन। देख के दब के मरेगी मेरी सासू फिर। मर जाए भीतर। छोरा रिश्ता कोन होण दे, ताऊ जी पे गाड़ी घोड़े चाहिए, फलाना चाहिए, धकड़ा चाहिए। सुमित है। अच्छा। भाई, एक रिश्ता ही कही था ना, इनका करवा दे, तू तो आसी शकल दिखावै सै, के बात सै? अच्छा, तो तन्नै बेरा है, गेहूं का टेम, पाणी पूणी लाणा, सौ काम होवै। फिर करवाओगा, नहीं करवाओगा? जी तो तन्नै हाँ भर ली थी। उसे काम में लाग रहा था मैं, अर छोरी देख रखी सै। भाई, फिर तो ठीक सै भाई, छोरी देख रखी तो। ले तन्नै दिखाई दी छोरी का फोटो तो। न्यू सै तन्नै कई गाम में करवाए हैं भाई रिश्ते, और तो किमी नै माड़ा काय करवाओ। सुथरा ए काम करवावां चाचा, भूंडा में के अपणा के फायदा है। देख, या छोरी सै, अर आमीन के जमा बराबर आओगी। और हाइट इसकी तो खूब दिखा सै फोटो में, इतनी सै तो भाई पाछै तो घणी होगी, इसकी हाइट सही सै। चाचा, फिर गोत गात तो लिख के दिए थे, भिड़ा दिए होंगे वो। गोत गात आले सारा मिला लिया, कि किसे का गोत कोन मिलता। फिर तो भाई चट मांगणी, चट ब्याह करवा दे। चाचा, एक बात सै। के हो गया, बोल। वो है तीन छोरी अर एक छोरा सै। अच्छा। लेण देण नै किमे कोनी उनके। अरे बावळा भाई, फिर के हो गया, लेण देण नै किमे कोनी? हमने किमे कोन चाहिए, बस भाई बालक सुथरा है ज्या और म्हारी सेवा कर दे बुढ़ापा में। चाचा, या बात पहले खोलनी चाहिए, पाछे देख मन मुटाव होवे, म्हारे नै यो चाहिए, वो चाहिए, अच्छी बात कोनी फिर। अरे भगवान की दात, सब क्यां की मौत सै, किमे लेण देण कोन चाहिए हमने। क्यों ना चाहिए? न्यू बता, म्हारे छोरा में कुछ कमी सै? लांबा ठाडा सुथरा छोरा, बढ़िया नौकरी लाग रहा, बढ़िया मकान बना रखा, जमीन म्हारे दी, बता क्यां तै लेंगे हम नंगड़ घर की? ओ बिघन की जड़ है, और डाट ले तेरी झाल नै, गरीब घर की ठीक रहेगी, सेवा कर देगी वो अच्छी। अमीर घर आली नै रोटी भी ना देगी, फिर हांडी कौन सी कुण में रोगी फिर है। तन्नै तो बरत के देख राखी होगी गरीब घर की, बकवाद कर रहा। ठीक कहूँ सूं मैं, मानना है कोन्या? जिब न्यू बता, छोरे के लगभग तो होनी चाहिए। अगला एक तो आसमान में अर एक धरती में, यो कोई मुकाबला हो है? तो सुथरी छोरी रही, फोटो ले रहा, तू भी देख लिया, अच्छी हाइट सै। बता। म्हारा छोरा कुणसा बौना सै, भूंडा सै? या तो भाई किसे साला की नहीं माने, किसे की भी। जी मैं तो इस मेरी सासू का ना डोगा लेके ना इनका पाड़ दूं पांच चार इसका। कर ले जुकर तन्ने करना हो। करना सै। भाई तू हाँ कर दिए रे, ठीक सै भाई, चिंता ना कर तू। ठीक सै। पड़ी रही या। हाँ, इस बार की घणी देखूं सूं मैं। या ये रहेगी। अरे चाह तो पी ले, किम बात कोन, पी ले। सारी उम्र अपनी चलाई है, मेरी मान लेगा। तो मन्ने गलत चलाई सै, अच्छी तू चला ले, तेरी चलाऊं सूं मैं तो। देख चाचा, गरीब घर के सैं, कदे पाछे तलाक होंदे हांडे, बात कर ले पहला अच्छी ढाल। सुमित, जबान दे दी तेरे तै, आग लगा पेड़ का पाणी कोन्या हालण दूं भाई, कहेगा ना टंट भी लगा दूंगा भाई। और बोल भाई, ठीक सै भाई? ठीक सै चाचा, मन्ने और के आंट सै, मैं तो करवा दूंगा रिश्ता। तू यो रिश्ता पक्का करवा दे, म्हारी तरफ तै पक्की हाँ सै भाई, ठीक सै? सुथरा मुहूर्त देख के ना, और भाई पंडित जी तै पूछ के ना, और इन गेड़िया में दे देंगे बाळकां ने। रहो सहो भाई, म्हारा फर्ज उतर जाएगा भाई। ठीक सै चाचा, मैं उनसे बात कर लूंगा आज। देखियो, पर मारे सन का सामान फोड़ फोड़। इतनो छोह क्यां का भर रही सै, के बात होगी? फोड़ गेरा सारा। के फोड़ गेरा? जी तो ऐसा करै है, तो अपने आप ने भींत कै खाड़ मार के अपना ही सिर फोड़ लियो प्रमिला। तेरो ए सिर फूटेगो। बात सै वा बता। इतना भाई मैं कदी पागल हो लिया, इसका दिमाग ठिकाणे नहीं रह रहा। न्यू बता, कित तो सुमित तै इसने न्यू कही, अक मेरे छोरा का रिश्ता करवा दे। न्यू बता, के तेरे भतीजा के रिश्ता आले कोनी आंदे? फिर तो सच्ची ए छोह ठा री सै भाभी, अपने के क्याहें को घाटो सै? बता, रिश्ता आला की लाइन ला गया। आण लाग रे, कै तो मन्ने कैंसिल कर लिए। मखा छोरा नाटै ही बे। अर ठा के उसतै न्यू कहा है, कति बोल्या, मैं तो भाई घर तै सूट भरा ल्याऊंगा, टेंट भी मैं ला दूंगा। देख कितना धना सेठ बना है, म्हारी कति नाक कटवावैगा गाम में यू। इसकी तो आदत खराब हो रही सै, पड़्यो रहेगो, है। इसने आपां अपने मैं को ल्याना, आपां पकड़ ल्यांगा बात। जी मैंने बोलण की कोशिश करी ना, डोगा मारण भाज्या मेरे। कोई बात नहीं भाभी, बुड्ढो इसन कहा करूं और क्या कहा करूं, बुड्ढो दिमाग हो रह्यो उसको। दिमाग खराब हो रहा है मेरा तो। तू गुस्सो ना ठावे, देख, इसा तगड़ा घर को रिश्तो, मन्ने दो तीन छोरी देख रखी सै, मेरा आगे आ रह्यो सै जिकर, मैं जाणती ए कोन बोलूं थी। न्यू बता, हाथ तो वहाँ फैला के प्रमिला जी, इसका घर में नहाण ना, ना खाण ना, ना न्यू बेरा भी तेरा छोरा ब्याह कोन्या जा। वहाँ फैला के ना झोली, अक भाई कोई ल्या दे मांग के ना, यू क्यां तै बेवकूफ हो रहा इतना। बस शांति पकड़, शांति पकड़, तू इतनो छो ना ठावन। अरे भाई सुरेंद्र। हाँ बाबू। उरा बेटा, कित जा तू? मैं खेलण जाऊँ था स्टेडियम में। यार, तो मैं कहूँ हूँ, अपना अमीन सै, हाँ। उसका रिश्ता पक्का हो गया सै। बताई भी नहीं बाबू। तो ये बता दी रे, इबे फोन आया सै मेरे धोरै, उनने सारा सौदा हाँ कर दी सै। मेरी भाभी किसी है? अरे भाभी तू देख लिए भाई, मैं तो फोटो में देखी थी, ठीक सै बालक है। तो फोटो है थारे कने? फोटो आमीन आला व्हाट्सएप करवा दी थी सुमित ने, और मैंने कहूँ कि छोरा तै कहो ना, उसतै कह दी भाई। ठीक सै बाबू, भाई कने देख लियो। भाई मैं तन्ने कहूँ सूं, तेरे लत्ता जूते की लेणी सै ना, वो ले आइए। जितने भी तेरे यार दोस्त सै ना, उनने न्यू कह दिए भाई, आड़े पार्टी सै भाई, आड़े डीजे बजा के नाच लियो, और पांच छह आदमी ले जाने सै भाई, गरीब आदमी सै बेटा। ठीक सै बाबू, कोट पैंट ले आऊंगा फिर मैं। किमी ले आइए भाई, तन्ने पैसे दे दूंगा। ठीक सै। ठीक यही है। किमी के ले आओगा, और के? चाहे दो जोड़ी ले आइए, दूसरे का भी तन्ने जाना पड़ेगा। ना, एक के में काम चल जाएगा मेरा तो। अरे ब्याह बार बार ना होते बेटा जी, फेर तड़कै फेर न्यू कहेगा, बाबू ने कंजूसी कर ली ब्याह में। तो मेरे ला ब्याह में दुआ दिए, मैंने चार दुआ दिए बाबू। ठीक सै भाई, तू तो भोला तो भोला ही रहेगा। हैं? ठीक सै, मैं जाऊँ स्टेडियम। दूध पी लिया आके ना, हाँ, ठीक सै। गर्म कर देगी। ठीक सै बाबू। ठीक सै। प्रमिला, कै सूट ठाए तन्ने भतीजे की बहू के? ठाया सूट, ल्याई भी सै किमे, ठाण जोगो सै एक आधो, मांगण खाण आली भी कोनी ली उनने। सूट ठाया मन्ने। तेरा भाई तो उनने में राजी हो रहा है, अक बेरा के ले आई। जिब अगले ने न्यू बता, न्यू बेरा था कि भी ओड बड़े घर में बेटी ने दे है, अर तो अपना आपा भी देखना चाहिए, अक भाई कुछ तो दे के भेजूं, हैं? तो माँ, अपने क्यां की कमी है? उनके धन पे मुंह धोए बैठी है। अरे भाई, मुंह के सब दिया कर अपनी धी बेटी ने, और न्यू नंगड़ घाल दिया कर कती। आ जा, तेरो ये जिक्र सै। के हो गया बेबे, के कहा? यही सब भूखा घर की लिए आयो, पहन का चीरड़ा भी कोन ल्याई, और तो गयो सब के बाड़ में। आए बेबे, सूटां की तो कमी सै। हैं, और सिमा दे तेरा भाई जी, वो सी बात, कितने पैर ले, क्या लग गए गांव में सै ना, मेरी खूब इज्जत हो रही सै। न्यू ल्या भाई खीनू, तन्ने तो एक नंबर का काम करया, सरकारी नौकरी लाग रहा था, फिर भी तन्ने नारियल पी का रिश्ता दिया सै। देख, वाह वाह हो गया अपने गाम में। तन्ने तो इनाम लेण का काम कर दिया गाम गुआंडा में। तो इनाम लेगा तो सै। किस किस ने पहरावेगो? मन्ने पहरावेगो, मेरी भाभी ने पहरावेगो, के बहू ने पहरावेगो? ये सारे पहर लेंगे, भतेरे सूट सै। जो हमने चढ़ाए थे ना 10 जोड़े, उनने पहरे है, पीहर तै तो एक पहरण का रूसर का नहीं ले रही, अर के मैं छोरी ने ठुआऊं? के हो गया, छोरा नौकरी लाग रहा सै, पहरावेगा, बिन क्यां की चिंता सै? म्हारे घर में तो के रहा के के है, जिकरा तो उनके घर का हो रहा है, अक उनने के दिया, उनने तो जमा ए नहीं शर्म आई, कति पल्ला ठा दिया। अरे बावली, उनने के कमी छोड़ दी रे? फूल बरगी बेटी दे दी अपने तै, और के चाहिए आपां ने? इस फूल ने गमला में सजा ले तू, जिस जिसका ले रखा था ना, मैं ले छोरा ने ब्याहूंगी, उलाहने तार दूंगी, गाल में लिकड़न जोगी कोनी छोड़ी। यो आस पड़ोस तन्ने कुकर कह सै, हमने कोई कोनी कहंदा। हमने पड़ोस की के कमी छोड़ी, के गाम की छोड़ी? चूल्हा नू तो मन्ने सब गाम की करी थी, एक घर भी सवा के कोनी छोड़्या मन्ने। जो नू कही हो भाई, ना जीमी, सबके नोंदे थी। ले तो चाय पी ले माँ। थाम लुगाइयां में बैठोगे के? लुगाई भी आड़े खूब नाचे थी डीजे में, के कसर थी बता? इसे वहाँ कहनी है, तेरे सैं चाह बनाण को लखण है। काली पीली चाह पड़ी सै, पीवेगो भाभी धोरे। ले, भाभी ने प्या दे, मैं कोन पीऊँ इसी भूंडी। आवा कुछ करना, दूध की भी घूंट ना के राखी ले। तातो पानी सै। हाँ, सही, सही, बे, पी सही ले। सै। चारों गिलास पी ले, तार ले तेरा बोबन। जा तू एक घूंट भी भर ले तो। भाई, मैं तो दे सवेरे भी पी थी, भी ठीक सै यार। ठीक सै यार। ले जा रे, तेरी भाभी ने प्या दे, तू पी ले। ठीक लागे। आए हो सै भाभी आलो, चाल के एक और। ए धर दे। ले ले। ए बेबे, नू कर ले, तू तेरे मनपसंद चाह बना ली, ठीक सै? मैं तो बनाऊंगी, जे जानू वो बना के प्यावे। तो ये भी तो बनाई थी, तो हम नखरे करो। उसकी तो परमिला हमने धोक मारनी पड़ेगी। धोक की के बात हुई? बालक सही आ रहे सैं, ठीक सै, नू नहीं करया कर। सही आ रहे हैं, हमने बेरा है जिसा सही आ रहे हैं। तू बेरा नहीं देखेगा आज। के बना बाबा ने? मैं तो गाजर मटर की सब्जी बनाऊं थी। गाजर मटर की? क्यों, क्या हो गया? और किमें खाना है के? और किमें ना खाना। तू तो है ना, चटनी बना दे, तेरा तो वो भी अच्छी लगे मन्ने। रहने दो। नू कहोगे रोज मेरा मुंह फूक दे है, ये चटनी ने बना के धर दे। मन्ने कदे कही है आज तक? कही ना, जब तो कहूँ हूँ, कह दोगे रोज हरी मिर्च कूट के धरया करूंगी आज बस थारी थाली में। अच्छा सुन। हाँ। तावली बना ले सब्जी। क्यों, क्या हो गया? जाना कित? हाँ। कित? बाजार में। फिर चले जाइयो, मैं के नाटू, इब बनाई। अरे सूट दुआ के लेने तेरे खातर। मेरे खातर सूट है? ना, मैं पहरूंगा। किसी बावली बात करण रही। तो मैं तो बूझू थी, ईब तो ब्याह होया है, तो ईब तो सूट बतेरे हैं मेरे धोरे, ना हो जद दुआ लेइयो। पुराने हो से। ठीक सै, मन्ने सब्जी बना दो तो। बाहर आ, बाट देखूं, कदे रसोई में घुसी रहे। हाँ, ठीक सै, रोटी तो खा के चालोगे। आराम कर लिया कर थोड़ी बहुत। देख, इस देही ने कष्ट देना अच्छी बात ना है। ठीक सै, तावली आइए। ठीक सै, आऊँ। बेरा नहीं, नू सोचे है कि किमें काम करे ही ना, मेरे धोरे बैठी रहे बस। के करे है तू ए? मैं सब्जी काटू हूँ। 1 बजन नै हो रहा है, सारे ने भूख लाग रही है, तेरी इतनी सब्जी है ना कटी है। देख लिया परमिला? आई, कोई पोगी बटू के, भूखी मर गई मैं तो। बुआ, इब बनाई बस है, सब्जी कट गई, इब छोंक दूँ। जिब की के करे थी तू? अन आलुआं ने देखे सै, ये आलू तन्ने काटेंगे, तू आलुआं ने काटेगी, एकजुट हो, इसने हाथ में नहीं बैठी। बुआ, किसी बात करो हो? आलुआं ने मैं काटूंगी, ये मन्ने क्यूकर काटेंगे? इन्हें काटने आंगे जिब काटेगी ना, गंठा का मुक्का मारा और खा गए चटनी गेल्या। इन्हें बेरा कैसा साग होया करे है, नंगड़ घरां की। माँ, आवे है मन्ने सब्जी बनानी। देख राखी मन्ने जिसी आवे सै, देखण गए ना उधर ना। तन्ने सब्जी बनानी, तन्ने बोलणू ही कोनी आवे, सब्जी तो बहुत दूर की बात सै। अरे न्यू बता, यू सूट मन्ने चढ़ाया था बरी में, यू तेरे तै किसने कही थी सीम के पहरण की? हैं? तो माँ, सूट तो तमने पहरने खातर तो चढ़ाए थे। फिर बढ़िया बढ़िया ल्यांदी थी, बढ़िया पहरण का शौक था तो म्हारे दिए क्यां तै सिमाए? ठा ले मेरी ननद, हैं? के ठुआऊंगी इसने? क्यां खातर छोड़े थी या? ईब दिवा ल्याऊंगा थारा बेटा, बाजार में चले जाऊंगा बुआ। बता। म्हारा ही सूट, म्हारा ही पीसा, तेरी के सिफारिश लागेगी? बात तो थारे घर की हो रही है, तेरे बाप ने जमा नहीं शर्म आई, हैं? अब न्यू तो न्यू सोचा करोड़पति कै ब्याह दी बेटी नै, अर दिन ध्याड़ी पाछा दिखा गया म्हारे तै। माँ, हर बाप अपणी बेटी खातर अपणी औकात तै बढ़ के करे है। तो मेरे बाप पे जितना बना उतना तो उसने कर दिया। फिर तेरे बाप ने के कर दिया बढ़ के तेरे खातर? हैं? तेरा बाप तो एक संदूकड़ा देण जोगा कोन्या होया, टैंची में घाल दिए दो चार सुथने, हैं? इसे जोगे थे के हम? माँ, वो तो सामान लेण नै बाबू नाट गया था ना, मेरे घर के कोन नाटे। अरे एक आदमी नाटा करे अपनी शर्म नै, अक भई हमने धन कोन चाहिए, अर बेटी आला ना फिर भी दिया करे। इसा तो तेरा बाप देखे। ए ढीठ सै ढीठ, इसके तो कान पर जूं भी कोनी रेंगे अर भूखा मरा टूक पोले। कति 15 मिनट में सब्जी रोटी बना के ना अर सारयां नै खुआ दे, ना तो फिर करड़ाई आ जाएगी तेरी। तन्नै कोनी बेरा, मेरा प्यार प्यार देख्या है छो में। माँ, इब बणाई। इब बणाई, गरम गरम खुआ दे सारे नै। अर कोई नूण मिर्च माड़ा कंडे का गेरिए, कदे कम बत्ती हो जा अर पिटै फिर मेरे पर। ठीक सै। भाभी, इसको के इलाज करां? हैं, यो तो बिना काम को छापो आ पड़्यो अपने। परमिला, इलाज तो इसका मेरे धोरै सै, पर तन्नै मेरा साथ देणा पड़ेगा नणंद। मैं तैयार सूं, तू इसको किम्मे जाबतो बांध दे, चाहे इसको जाबतो बांध दे। सारी उम्र कोन्या म्हारे पै या झेली जांदी है। न्यू कहा करूं, दूध आले की तो लात भी खेल है, या तो ना तो काम करत की, हैं, ना किमे ल्याई, नागी बूची आ खड़ी हुई। मन्नै तो साची पूछै ना, इसकी शकल तै भी नफरत होगी। तन्नै कोनी, तेरे तै बाद मन्नै होगी नफरत उसतै। मंजीता, ए मंजीता, सुती थी नी? हाँ। ले, तेरे खातर चाय, ले, चाय। बुआ, चाय तो मैं आपे बना लूं। कोई बात नहीं, मन्नै बना ली। अरे, एक बात बता, मैं तेरी सासू को रोटी है, जितना तो मैं तेरी सासू को बुरा ना माने, जो बता दे। मन्नै भी बेटी तो रोटी खाई नहीं, चल, शायद मैं लेकर आई है। हैं? ना मन्नै वा टेकन ले बेटी, ताऊ जी के दूध मत पी के आगे निकल गया, तो मेरे सर पर चढ़ जाएगी। बुआ, तुम तारे बिना बना के खाए। मन्नै एक पी के खा, कानून छटेगी तो वा सर पास दे। ठीक करे, पी ली तो सोचे, या पप्पी दे मंजू, आ जाएगी, निकल जाएगी। मंजीता, ए मंजीता, क्या हो गया बेटी? हो गया काम? बड़ा बोले उनने, सारा के हो गया फिर इसका तो। भला। न्यू लुटा दे। अमीन। किलकी मार ले। हे अमीन। सुरेंद्र। अरे तेरे बाबू ने भी ल्याइए बुला के, इसका बहू का बेरा नी क्या हो गया। अरे आइए भाज के, इस बहू का बेरा नी क्या हो गया, तेरे बाबू ने भी बुला लिया। अरे मेरा बेटा, क्या हो गया इसका तो? डॉक्टर के ले चलो, डॉक्टर देखूंगा। क्या हो गया? बेरा नी क्या हो गया इस बहू का। अरे भाई, गाड़ी ले खड़ करी जी। अरे इसका हाथ पाँव में सब लियो, पकड़ में आ जा तो मेरा छिड़ी होगी। हाँ? के कह रहा अमीन तू? सुरेंद्र, देखे तेरी भाभी का के हो गया बेटा, म्हारा तो नाश हो गया रे। अभी किमी तो होया, क्या हो गया? पहले तो न्यू, पहले न्यू कहती मेरे सिर में दर्द हो रहा है, ना पे गोली ली थी, न्यू बोली मैं ले रही हूँ मम्मी गोली। किमे फायदा कोनी बुआ, हाथ मसलन के। जब इसमें किमे रहा है कोनी, तो के फायदा डॉक्टर के ले जाने का? अमीन, इसका लिखा अटैक आ गया। बेटा, इनके घर फोन कर दे और पड़ोस में बता दे कि जना बुला लिया। कर ले भाई तैयारी, नीचे उतार ले पहले तो भाई बेड। अरे पड़ोसी तार देंगे, आप ही तार दे, अच्छा लगा ना। और रहन दे सुरेंद्र, न्यू सोचेंगे। अरे रहन दे बेटा, शुक्र से। रिश्तेदार। तू न्यू कर, तेरे मौसा धोरै फोन कर दे। आ जाएंगे। ए, मन्नै कहने रहा था। यो रोणो धोणो तो पाछै कर लिए, काम सूट साट पहरावांगा, कफन काफन की तैयारी कर लिए। आमीन, आमीन रे। हाँ बाबू। बेटा, खाट पे बैठ जा, नीचे ना बैठ। खड़े हो पहले तो। उठ एक बार। ना भाई। खड़े हो जा। अरे उठ ले। नीचे क्यों बैठे है? मेरा जी ना करता खाट पे बैठण नै। तो खड़े हो ले भाई, पहले तो ऊपर बैठ। उठ। अरे उठ ले। हे भगवान। पूरा बैठ भाई। बैठ जा। बाबू ना। भाई, थोड़ी सी हिम्मत रख। भाई, हिम्मत ना रह रही, टूट ली हिम्मत मेरी। बाबू, समझाओ ना भाई, लेकिन। कितनी हिम्मत रखूं मैं? बेटा, न्यू कहा करां, कितना प्यारा आदमी हो, उससे भी ना सर ज्यादा चले जाता तो। बाबू। किसे की बस चालै के, जो भगवान करे वो करे सै। ये तो भगवान की मर्जी है भाई। ये सारे पुतले भगवान के घालोड़े सै, उसनै अच्छा लागे जिब बुला ले सै। बाबू, न्यू बता, के खोट कर राख्या था उसने, हैं? अर उम्र क्या हुई थी बे तो? बेटा, हिम्मत राख, उसके सांस इतने थे, जितने सांस हो सैं, आदमी पूरे कर ज्या सै अपने। बाबू, मन्नै भी ठा लेंदा, मेरे भी सांस पूरे हो रहे थे। अरे बेटा, न्यू कहण तै कौन चाहै रै? तो मैं भी कह दूं, मन्नै ठा ले। मेरी इसी उम्र जाण की, हैं, तू इसी की बात क्यों कर रहा है? मन्नै ठा ले। अरे भाई, इब्बे तो सारी जिंदगी पड़ी है आगे, जो हो लिया उसनै भूल जाए। भाई, क्यूकर भूल जाऊं, जी तै प्यारी लागै थी मन्नै। लेकिन भाई, जिंदगी की नई शुरुआत तो करनी पड़ेगी। बेटा, के कहना चाहो तुम? बेटा, भाई, कहणा कुहणा किमे कोनी चाहवां, तै अपने अतीत के चक्कर में अपना भविष्य खराब ना कर लिए बस। भाई, हो लिया मेरा भविष्य खराब, इब रह भी के गया? और रोटी खाई है तन्नै? मन्नै कोन्या वो। तो खड़े होकर रोटी बाबू। बेटा खा ले, तेरे सहारे मैं भी टुकड़ा खा लूंगा, एक दिन मन्नै भी ना खाई सै। बाबू, जी ना करता रोटी खाण नै तो। बस। माँ भी रो रो के पागल हो रही है, उसनै खुआ दे रोटी, चाल के। रोटी खा ले। भाई। न्यू रात की रोटी खा, बस कम तै कम रो तो लेगा, उसका सहारा है ना, रोया भी ना जा भूखा पे। चल भाई, खड़े हो ले, रोटी खा ले, चल के। भाई, भूख तो कोनी। भाई, माँ भी खा लेगी तेरे सहारे एक आधी रोटी। जा बेटा, खा ले। चल। हे भगवान, के सोची थी, के ना थी, के बण गई। सुथरे दिन ना किते सुथरी ढाल। हे परमात्मा, इसी कहाणी किसे नै ना बणावै। जो बण गई, वा तो बण गई बेटा। किमे रोटी पाणी खा कर, देख क्यूकर बुच्या बुच्या रह सै, शरीर का सोकड़ा बण गया। ना टेम पर खाणा, ना टेम पर नहाणा, न्यू जिंदगी पूरी हो जाएगी बेटा। पहाड़ जितनी लंबी जिंदगी पड़ी है तेरी। दुख तो म्हारै भी सै भाई, म्हारै के दुख कोन्या, हैं? बाबू, हो जाए जिंदगी पूरी, इतने दिन कट गए और कट जाएंगे। न्यू बता, तू एकला कोन्या इस धरती पे बेटा, बतेरां गेली बणै है अणकहाणी। इब तू तो कर लेगा रे, हम ओड ओड बूढ़े हो रे, हमनै कुण टूक पो के देगा? यो तो आप आपकी सोचै सै, देख ली कोई भले घरां की छोरी और भाई रिश्तो करांगा ही। बुआ, के कहण लाग रहे हो? अरे ठीक है तेरी बुआ, बेटा मन्नै बात कर ली सुमित तै। ना बाबू, मैं ब्याह ना करवाऊं, अर ना मेरा जी मानता। इबकै मैं देख के ल्याऊंगी अपनी पसंद की। जद मैं ब्याह करवांदा ही ना। ना बेरा तू किसी ले आओगी, ठीक सै। तो तू तो रहण दिए भाई। ना भीतर जाओ भाई। पहली तो ले आए थो। ठीक सै, मन्नै बेरा था, फेर मांगी गाड़ी घोड़े खामखां, क्यों गाम में बदनामी करवाओगी मेरी आड़ै? मेरी तो कदे नहीं मानी, अरे कौन सा मान लेगा? तेरी मानूं, राखी बात तो मानूं तेरी। आमीन। बेटा, मैं ठीक कहूँ सूं, देख। और जिंदगी कटा कोनी गई बेटा। ये कहानी देख, परले पाना में देख, उनके मोहन को ही थी या कहानी, हैं? दुख की घड़ी थी, छोरा ब्याह दिया, थ्या दिया भाई, बन गई वा बन गई थी भाई, के करा तो फिर? बाबू, वो मान गया होगा, मैं ना मानता, और ना मेरा जी करता ये ब्याह करवाण नै। धाप लिया मैं। इस दिमाग में है ना, तू बेटा एक ही बात लेके बैठा सै, या बात दिमाग तै काढ दे। बाबू, क्यूकर काढ दूं मैं? आँख के बाहर को सात फेरे काटे थे, जीवन साथी बना के लिया था। मन्नै के बेरा टेम तै पहला ही छोड़ के चली जाएगी मन्नै। बेटा, ये करम में कोन्या थी तेरे या, करम और तो साथ देवै है, ये सांस ही इतने थे। हाँ भाई। एक बात बता, मैं दूसरा ब्याह करवा लूंगा। अर जब वा ए मन्ने न्यू छोड़ के चली गई, फिर? अरे क्यूकर बोल रहा है बेटा, न्यू ना बोल्या करे, न्यू कर चली जाएगी। बाबू, ऊपर आला का भरोसा ना करे, आत्मा ये चीज खोस लिया करे। बेटा, यो भगवान यो ही तो रुवाणिया है और यो ही हसाणिया सै। इसकी माँ का किसे ने कोनी बेरा, और जीवन साथी हो ना, वो गाड़ी के दो पहिए हो हैं और दोनों मिलके चाले ना, जिब जीवन चाले है। एकला आदमी जिंदगी बेटा ना कट्या करे, एकला आदमी घर खाण ना होगा। म्हारी तो घणी गई, थोड़ी रहगी। ठीक सै बाबू, ताम ना ए मानदे तो कर लिए जो थारे मन में हो, बाकी मैं तो राजी कोन्या। हे भगवान, छोरा किस मोड़ पा खड़्या हो गया। हैं? छोरा क्यूकर हाँ भर ले। ठीक सै परमात्मा, जो तू चाहवै वा ए होगी। सुमित है? आज चाचा, पाछे भरूंगा एक तो ले। भाई, के आज या के ना, आण जोगे कोनी रहे हम तो, तन्ने बेरा के बणी। चाचा, ये कौन टाल सके है होणी ने? भाई, मैं तो एक काम आया सूं। बता, तेरा के काम है? मैं दोबारा झोली फैलाऊं भाई मेरी। चाचा, भाई, किसी बात करे तू? भाई, आमीन ने ब्याह दे दोबारा। फिर इसकी क्या जरूरत है चाचा? भाई, तेरा आगे एक छोरी और बताओ है तू रिश्तेदारी में, उसका करवा दे, क्या है दुख है, कौन छोरा नौकरी लाग रहा है भाई। चाचा, कर लूंगा बात में, कोई आंट कोनी। और शर्मिंदा ना करा मैं ते तू न्यू झोली फैला के। और बेटा देख, जिब्बे भी या ए बात कही थी, कोई धन धन का लालच कोन्या। और इब तो जित पांच आदमी गई थी तो दो तीन ही चले जाएंगे भाई, के करें, पांच भी जाके ना। ठीक सै चाचा, तू चिंता ना कर, मैं कर लूंगा बात। ठीक सै भाई, इस बात की घर घलवा दी, ठीक सै। बैठ से चाचा, चा प्या दियां। बस भाई, बहू जा, बस दिमाग ठिकाणा है कोन्या घर। सुने। कोई नहीं, आज चा पी ले, आज। ठीक सै बेटा। के बात होगी? उदास से लागो कुछ। ना, कुछ ना। बात तो है कुछ। के बात? मन मर्जी का ब्याह कोनी होया के, या पसंद ना आई मैं आपके? ना सैनी, इसी कोई बात ना है। बस मेरा दिमाग थोड़ा आउट सा हो रहा था, टेंशन हो रही दिमाग में, और इसी बात ना है। मैं राजी हूँ जमा ब्याह ते। इसी क्यां की टेंशन होगी? म्हारे घर क्यां तै कोई गलती होगी के? ना, किसी बावली बात करे है। आखिर तन्ने तो बेरा है, मेरा दूसरा ब्याह है। हाँ, बस। बेरा तो है मन्ने सारी बातां का, हाँ। लेकिन यो जिक्रा आज की रात करना जरूरी था के? कई बात इसी हो जाए जो याद आए जा। कहो तो ठीक हो आप, कई बार होया करे कि घाव भर जा, लेकिन वो जो अंदर का जख्म होया करे नी, वो कदे ना भरे। पर इब स्याणा नू बता, मैं कर भी के सकूँ हूँ? बाकी है ना, मैं कोई कसर ना छोड़ूं अपने प्यार में। जित तक हो सकी तो मैं आपने उसकी याद ना आण दूं। मेरी बात सुन, देख, मेरे तै वादा कर, तू मन्ने बीच में छोड़ के ना जाओगी किते भी। ना ना पागल, ये बात क्यों करण लाग रहे हो आप? इसा कुछ ना होवे। अर इतनी माड़ी किस्मत ना है, ना आपकी और ना मेरी। मेरी तो किस्मत माड़ी है, मन्ने तो ठोकर खा ली एक बार। जरूरी नहीं है कि हर बार ठोकरें मिले, किते निभाण आला साथ भी मिल जाया करे। बस तू मेरा साथ दे जाइए, हो सके तो मैं पाछले गम ने भूल भी जाऊंगा। मैं आपके साथ हूँ और आप रिलैक्स हो जाओ। ले, आज तो मरुआ की चटनी बनावांगा, पत्ता की तोड़ की, काचा काचा। आ बेबे परमिला, के करे से? अरे भाई, आज चटनी बनाण की जी में से, ये मरुआ के पत्ता की चटनी बहुत स्वाद बने से। बेबे, चटनी तो ठीक से। तेरे तै देख, मैं न्यू कहूँ सूं हाथ जोड़ के ना, भगवान ने रुवा भी दिए थे, जिब्बे हंसा भी दिए। आमीन का दोबारा घर बस गया से। और तेरी भाभी ने समझाइए, या छो में बोली जा है, उससे प्यार तै बोल ले बहुत है, ठीक से बेबे, न्यू कहूँ सूं मैं तो। हम के बालक सां भाई, हमने इसी अच्छी ढाल समझाण लाग रह्यो तू। हम के म्हारी ओड़ तै के काची छोड़ांगा उसके, हैं? म्हारा मसां ए राम ने सुणी सही, फेर दूसरी। बेबे, काची तो कोन छोड़े, फेर न्यू से, तन्ने बेरा से, तेरी भाभी शुरू तै धन का लालच में बढ़ रही से, इब धन का लालच नहीं करना चाहिए। मैं जी कहूँ था बेबे, तै तो समझा दी उसने। ना, धन ना नाली तो भाई बात है गई इब। हैं, इब तो राम ने इसो कोई चक्कर ए कोन छोड़्यो। हैं? इब तो न्यू सोचां हां, मालिक एक छोरो सो दे दे तो आपणे भी सारां नै काम पा जा, हैं? अर टेम पास हो जा, जी राजी हो जा, अर मालिक आपणी भी सुणेगो, हैं? ठीक है, सही। हाँ, अर तू इतनो टेंशन में ना रहा कर, समझा दूंगी भाभी नै तो मैं। भाई, टेंशन तो हो ही जाए, तन्नै बेरा सै। घर का ताला लग गया था, मुश्किल तै भगवान दा खुलिया सै। हाँ बहू। हाँ बुआ। हाँ, कै रुक्का दे लिया, तन्नै सुणे कोनी? हैं? के बात होगी बुआ? मन्नै न्यू कही थी, एक चाय घूंट बना दे, तन्नै बना दी? तो बनाण लाग रही हूँ बुआ, मैं बर्तन धोण लाग गई थी, मैं बना के ले जाऊंगी। अर चोखी बनाइए, कदे कालो पाणी ठा ल्यावे। ना बुआ, पाणी थोड़ा ही चढ़ाया है और सुथरी बनाऊंगी, दूध फालतू डाल लूंगी इसमें। तेरी महारानी ने किमे सिखाया सै के ना, यो तातो पाणी करके धर दे, हम चोखो दूध गेर लिया करे। पण कड़े देखेड़ो सै, भूखा घर को कुत्तो धापै घर में आ बड़ो, हैं, खाण खाण दे, वा कर दी, हैं, वा पहलड़ी तो थी, उसकी माँ और आगी। ना बुआ, इसी बात ना है। अरे आप ये किसी किसी बात करण लाग रहे हो, आज के हो रहा है आपके? कोई बात ना, चाय तो बनानी है, थोड़ी लेट हो गई थी, इब बना के दे दूंगी मैं। देख कितनी जबान लड़ावै सै, एक गाड़ी जबान सै, इसी तावली तावली काम करया कर जिसी जीभ चलावै सै। ना बुआ, कर लूंगी काम। काम की न काज की, दुश्मन नाज की, काम तो करे कोनी। के हो रहा आज इनका? अरे, मन्नै तो इनका रूप ए आज देख्या है। के के बोलण लाग रही थी, धापै घर में आ गयो। मन्नै तो कदे किमे देख्या ही कोनी, इसा काम कर रहे हैं। और बुआ का तो इतना कहना ठीक भी नहीं बना था। के करे सै यो? अन खोलियां नै काढ़ी जा अर घाली जा। या इब काली इसी भी कोनी आई, इब के करेगी? के करूं, मेरा तो दिमाग खराब हो, इसकी शक्ल देखण नै जी नहीं करदा परमीला। मन्नै तो इसा लागै है अक तेरा भाई रुपये दे के आओ इनके बापां नै। ये गरीब आदमी है ना, ये हेरा फेरी करे बिना कती नहीं हटे। अरे तेरा भाई है सादे दिमाग का। फूट गया भाभी, हाँ, छोरा का फूट गया, हैं? बता, वो पहलड़ो ए काम कर लिया। ओए करना पड़ेगा। और के करां? मन्नै के सुहा री है या? इब के क्यूकर करेगी? इब के मैं नहीं करूंगी यो काम, ये सारा पाप मेरे क्यों हाथां ते क्यों करवा सै, एक आधो तू भी कर ले, इब के तू करेगी ये काम सारा। तू क्यां ते डर रही है? मैं कर दूंगी इब के। हाँ। ठीक सै। घर का तो मन्नै बेरा है ना, क्यूकर चलाना है अपना घर। डर तो भाभी भगवान ते रही सूं, ये और ओड पाप करां सैं, ये अच्छा तो कोनी, अपना आगे आऊंगा ये आगे। कुछ नहीं, वो न्यू कहा करें, करते गेली करिए पाप, धर्म ते के डरिए। आज का टाइम इसा है परमीला, अगर जो अच्छाई करे ना, उसके गेल्या बुराई होवे, और जो बुरा करे ना, वो फले है। भाभी, इतनो बुरो करां तो सां, यो अच्छो कोनी, माणस मारणो हांसी खेल कोनी सै। कुछ नहीं, एक बार आंख मीची अर खेल खत्म है। मैं कर दूंगी, तू क्यां ते डर रही ननद इतनी? पहल के तो कोनी थ्याई थी, के थ्यागी तोर। हाँ, क्यों थ्या जाएंगे? के करेगी, मन्नै स्कीम तो बता दे पहली। इब के न्यू कर ले, तकिया धर लूंगी मैं, तू पां तो पकड़ लेगी। आए, इस्से के लागी रहेगी, घर में कुछ और भी काम सै। के बात होगी माँ? ओ लत्त्यां का ढेर पड़्या वहां, कोनी धोए तन्नै? लत्ते भी धोऊंगी और राम बूंदाबांदी कर रहा था, ज्यां तै ना धोए आज। अरे बूंदाबांदी तो कर रहा यार, मन्नै न्यू कही थी, मैं गोस्यां के तासड़े भर ल्याइए तो, हैं? माँ, बोझ मेरे तै उठे के, पेट में दर्द हो रहा मेरे। क्यों ना उठदा? तू खा बढ़ा ले धड़ी पक्का। मैं खाण के क्यों लाणे दिया, काम ना करती के मैं इस घर में? इतनी कस के बोलेगी? बोलिए दोबारा। और के करूँ माँ? दोबारा बोल तू। के करूँ मैं? यो काम रह गया। काम करण तै लाग रही सूं। तेरे बाप ने रुपये ले रखे, मन्नै इसा लागे म्हारे पे। आए, के करा के राखी सै? क्यां के रुपये ले दिया मेरे बाप ने? मल्ले और म्हारे घर क्या थी पहुंच जाओ तम। शर्म आनी चाहिए ना, हमने थारे घर बसा दिया। शर्म हमने न्यारी बोले सै। देख लिया परमीला इसके। इसको कर दे जाब तो। बढ़िया। इसने न्यू कोन्या बेरा, अक कौन सां हम? हाँ बेरा, हमने अच्छी ढाला। डाल दो तो और कुछ कोनी। इतनी बोले। अरे, इसको आज ना मैं तेरे में कभी सारी बात बताऊंगी। के कही, के कही, के कही? अंदर सास मार दी रे तुम। हाँ? हमें मारेगा इसने, मार के के काट डालना, उल्टी बोले सै। तो यो क्यों बोल रहा है इसने? यो क्या करो फिर? हम तो गलो दाबा, इसको सर पर डाकू थी मैं तो। तन्नै शर्म कोनी आती के? एक तो भगवान ने प्यारी होगी, इसने खोगी के? मैं न्यू कहूं थी माँ, चुंदड़ी ओढ़ ले अर अपणे सिर पर। अच्छा, थारा सारा पर्दाफाश हो गया, ठीक सै? के पर्दाफाश हो गया म्हारो? बाबूजी, थोड़ी और हरकत करी, ये तो मुझे जान तै ही मार दे। हाँ, हम माणस मारे सां, जान तै मार दें तन्ने। बुआ जी, तम दोनों रुक जाओ एक बार। तम दोनों जिस टाइम पे बात करो थी ना भीतर कमरा में बैठी, आज इसका भी वही हाल करांगे जो मंजीता का करया था। हाँ। अर भाई, मंजीता भाभी भी माँ अर बुआ ने दोनों मिलकर मारी। क्या हाल करयो था हमने? घणो ना बोले। वीडियो दिखाओ दे। क्या वीडियो दिखाओ? फिर डराने आ रहा सामने। ये देख ले भाई वीडियो। सुन ले तेरी कानां तै। क्या करया है इनने? तन्ने शर्म कोनी आई है? के मैं को करयो ना हमने तो। ये वीडियो बन रही और के? मेरा किसकी बना के ले रहे हो? बना के ले रहे हो। करो यो हो रहा है, तीसरो तेली चाल के। तू भी जगह पाओ किते। बुआ, इनने शर्म कोनी आवा बाबू? ये भी सफाई तारे। या बुआ तो घर आगे के जा रही थी, लेकिन ये माँ ने तो समझना चाहिए। अरे कम से कम तू तो सोच ले। लग रहा। हाय माँ। अपने बेटे का उदाहरण लग गई। कर की मैंने सोची। गाम में तो हमने नाक कटवा रखी है मेरी। हैं? दुनिया का बहू इतना इतना सामान ल्या, अगर छोटा पड़ जाए, अर ये नंगड़ां की ल्या ल्या के ना छोड़ दी मेरे धोरे। अच्छा माँ, गरीब की बेटी है तो इसका मतलब आप घर आए बैठी रह जाएगी, हमारा ब्याह ना हुआ। जा, न्यू बता, मार के तन्ने कौन सा धन मिल गया? हैं? भाई, मोरी की ईंट दोबारा का मैं कोना लाऊं, अक वा न्यारी चमकै। सब न्यू पूछे, के दिया, के दिया दहेज में, के बताऊं मैं किसे आगे? बोलै है ना, अरे बोलै है ना, तेरे जी में इसी आओ। बाबू! अरे, हाथ लाण की जरूरत कोनी सै। बुआ, तै चुप हो जा। क्यों हो जा चुप? ये मर जाएगी दे। भाई, पुलिस को फोन कर दे। बस बुआ। मन्ने को चाहिए भाई। जेल में गिरवाओ उसने। अरे माँ। इसी माँ होया करे। माँ बाप अपनी बेटी पाल के दे दे ना, उसतै बड़ा के धन होवे है? अरे ये धन के लोभी सै, दहेज खातर इसने मार दो समझो। जे टाइम पे ना वार तो। अरे छोरी तन्ने भी ब्याह राखी सै, जिब अपना गरीब बहुत था, ये भी छोरे लाग के तो बड़ा हो गया चोखा बहुत। हाँ, तन्ने की ट्रक दे दी थी, गाड़ी दे दी थी। फोन दे तेरा। पुलिस को फोन कर दे भाई। मैं हाथ जोड़ूं, अपनी गलती मानूं, अमीन रहण दे। अरे कह रहा है, अई हाथ जोड़े सब उन्हें मार के ने। हमने ना तो इसी माँ चाहिए और ना हमने इसी बुआ चाहिए उन्हें। फोन कर भाई। बेटा, तू रोक ले अमीन ने, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। माँ तो तड़के ने मेरे लिए भी कर दी यो काम है। ले फोन कर दिया, बोले होगी गलती, माफ कर दे। माफ कर लायक की कोनी तू? म्हारी बुद्धि ठिकाणे कोनी थी, हम दहेज के पाछे पड़ रहा था। वही बात। हमने इबका इबका माफ कर दो बेटा। ये बात है कि बुआ ठिकाणे ना, आगे इसी गलती को। वो तू ना सागर का, तू भी जेल में जाई। अरे इबका इबका माफ कर दो। हम हाथ जोड़ा, अपनी गलती माना, रहण दो। कर दे भाई। हमारे घर ना आ जाओ। ए बेटा, अरे डट जा छोरा। आ नास। नास तू सै। प्रमीला। माफी के काम ना करे हमने। हम तो हाँ। जल्लाद बन गई, सवा जल्लाद। चोखा टेम पा गया, हम तो इसने भी करते हो रखा। हम बा करते हैं। आडी गेर ली थी, गोटियां दे ली थी ना। अरे मुंह ढकू थी उस लुगड़ी पे इसको। तीन भी ना जवानी चली कोने रहे थे। और वो नहीं लुगड़ी। आगे न्यारी लुगड़ी है। अरे या सर पर कोन डटे थी? अरे कोई बस बुआ, ना सफाई तरह घणी। कोई भी माँ हो संसार में, तू सोचा मेरा बेटा घर बसे, हैं? घर में खुशहाली आवे। और माँ, एक या माँ देख लो। ओड़े बैठ के प्लानिंग करे जाइए, अक म्हारे तै क्यूकर लिकड़ोगी। इस घर की तरह शकल भी दिख जाए ना, तो मैं तन्ने जिंदा नहीं पाऊंगा। ए भाई अमीन, इबका इबका माफ कर दे। बस लेवा कर दिया है। अरे, ना घर को नाश ना करो भाई, घर को नाश ना करो। ना घर को नाश ना करो। आगे नहीं करांगा इसी गलती, आगे नहीं करांगा इसी गलती। माफ कर दे जी, हमने कुछ नहीं।